Hello, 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 hello. हाँ, पान ठेला वाले भैया डायमंड कुणाल साहू, ए भैया के मन के डहा ले हमर पार्टी ला पूरा 50 रुपया के संप्रेम भेंट दे हावे। ओ भैया ला हमर पार्टी के डहा ले बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय हो। भारत माता की जय हो। देखत हस भाई, हाँ, आज ग्राम ये कपाल फोड़ी। कपाल फोड़ी में दोनों भाई ला आज ये आए के मौका मिलिस मोर भाई। सही कहत हस गेंदूराम, ये कपाल फोड़ी ग्राम में आस ना, तब तोला डौका मिले। अंते तंते बोलने वाला, वइसने नहीं बोलत हों रे। हाँ। देख तो, ये कपाल फोड़ी गांव में आए हन। ओहो। ये दाई दीदी मन के दर्शन ल पाए हन मोर भाई। महू ला एको ठन ला दे देते। काला रे? दाई दीदी के दर्पण ला। दर्पण मांगे बर आए। अरे आज का हो गे तोला? सुनत हस, ए कपाल फोड़ी गांव में आए हन। तो हमला सबसे पहली का करना चाहिए रे? सबसे पहली काकरो चुन्ना गला दे के गोड़ हाथ ला छेतरा के सुत जा। यहाँ सूते बर आए। त कैसे? वो सुनता नहीं है? अरे, सुनत हस? ओए। अरे, ये हमन काय करे बर आए हन? तोर मौसी डौका बना है, भात खाए। चुप। ये मोर मौसी ह डौका बना है, तेकर भात ला खाए। खाबे, छाबा, छाबा। आज मांदी चले है ना वो, डट के खाए ना, वो खाबो, चाट के खाबो। सुनत हस? ओए। अरे, ये कपाल फोड़ी गांव में आए हन ना, हाँ। तो सबसे पहली का करना चाहिए बताओ? का करना चाहिए? परिचय देना चाहिए जी। ओहो। चल। ठीक है भैया। दाई मन, ददा मन, ये मोर साथ में आए हे ना, एकर नाम है पारसनाथ यादव। अरे जोहार भेंट करे लाग। हाँ। का करे तो जी? ऐसे? हाँ। अब मोर नाम है ना, मोर नाम है गैंदू राम ठाकुर। सही कहत हे दाई वो, एकर नाम है गैंदू राम कुकुर। यह मोला कुकुर बनात हे। पारसनाथ। ओए। अब वइसने नहीं होय मोर भाई। कैसे? सुनत हस? हाँ। ये कपाल फोड़ी गांव में आए हन हमन हा। हाँ। दोनों भाई देख तो। हाय, ये दाई ददा मन के दर्शन ल पाए बर आए हन। हाँ। अब मैं पढ़े लिखे आदमी ल अतका अपन गिरा के बोलथस रे। अच्छा, मतलब ते पढ़े लिखे गेजुआ, अच्छा। गेजुआ वाला। अरे, वोला ग्रेजुएट बोलथे, ग्रेजुएट। हाँ, वही, वही। ग्रेजुएट। हाँ। है ना? अच्छा पढ़े लिखे रहिथे ना, ग्रेजुएट बोलथे। अउ रामायण भागवत में पढ़थे ना, तेला का बोलथे? वो रामायणिक आदमी। रामायण में जाथे तो टीका बोलथे। मैं जब रामायण में पढ़े जाथों, टीका बोलथों ना। हाँ। अरे सूते रहिथे ते मन ह ना। बाहरी मुठिया धर के दौड़थे। बाहरी मुठिया वाला। हैं? काय बाहरी मुठिया रे? या, अब सुनथे गैंदू राम ठाकुर आए हे रामायण पढ़े। तब मन छा फुतका होही, बहिरी मुठिया धर के दौड़थे बाहरे बा। सुनत हस? ओए। अरे मैं दूसरा समझत रहेंव भाई। कैसे एको घाव खायस का रे? काला रे? बहिरी मुठिया ला। ए! सुनत हस भाई? हाँ। एक से एक बात बताथों ना। हाँ। अरे ध्यान लगा के सुनथे। मतलब ते ज्ञानी आदमी। ज्ञानी आदमी है। सब तोला पता है। अरे सब झन जानथे मोला, पढ़े लिखे ज्ञानी के आदमी है, रामायणिक आदमी। मैं नहीं मानों। कैसे? मैं बिल्कुल नहीं मानों। ते काबर नहीं मानस? काबर मानों जी, जब खुद कान में देखूं, आँखी में सुनूं, तब मानूं। ऐसे? हाँ। अरे ऐसे, ऐसे का चीज ला तोला सुनना चाहत हस, चल बता, मैं तुरंत जवाब दे बर तैयार हूँ। चल अभी हो जा तोर परीक्षा। हाँ ले चल। ठीक है? हाँ। पहली ये बता, मोर हाथ में के अंगठी है? यो, मैं बने असन बात पूछ रही अंगठी ला। ये दे ना, ना लइका मन पहली पढ़त मन जानथे, पाँच ठन तो है। हव भांची, पाँच ठा है। कैसे तोहू मन नहीं पढ़े हो का वो? पाँच ठा तो है वो। ठीक है, मतलब ते जान डारे में पाँच ठन है। पाँच अंगठी है। अब मोर गोड़ में यहू में पाँच ठन है। यहू में पाँच है। मतलब जानथस। अरे, अरे, इतने पढ़े लिखे नहीं के अंगठी? पाँच है। मोर गोड़ में के अंगठी? पाँच। द्रौपदी के के पति? पाँच। तोर दाई के के डौका? पाँच। मारे के लइक आदमी। मारे के लइक नहीं, पूजे के लइक हे। तोर दाई पाँच पाँच झन बनाही गा। चुप। ए, एती आ तो रे। हैं? ए तो, ए, मोर सामने मा। कैसे? हैं? उसने अचानक पूछबे। ए, ये तो परीक्षा है जी। अरे, वो द्वापर युग के बात है भाई, ये धर्मपति बना रही द्रौपदी। हाँ जी। है ना? अभी युग में हो नहीं सके। हो नहीं सके। हाँ। सुनत हस? हाँ, हाँ। अब जब हमन रामायण में जाथन ना, अउ अइसने मन बइठे रहिथे ना, हाँ, हाँ। ये गांव के मन ला चिन्हत हस? अब मैं तो पहिली बार आए हंव भइया, कोई ला नी चिन्हत हंव जी। चल, मैं तोला बतात हंव। हाँ। ये दहा जतका दिखत हे ना, ओहो। ये हमर दाई, बहिनी, बड़े दाई, मौसी, मौसी मन सब बइठे हे। सबो झन ला प्रणाम। प्रणाम हे। अब ये दहा देखत हे जतका बइठे हे। हाँ। ये दहा बइठे हे, हमर बबा मन हे, हमर काका मन हे, हमर भइया मन हे। अच्छा, बबा मन ला राम राम हे। अब ये दहा देख, मोर भइया मन बइठे हे, देखत हे मोर। देख। ए दे जी, अइसे पर। ये भइया मन ला घलो राम राम। राम राम हे। त ये बता गैंदू राम, ओए, दाई मन ला बताए, हाँ। बबा मन ला बताए, भइया मन ला बताए। सब ला बताए। फेर ये दे कोन नी बताए, ये करिया वाले हा खड़े हो तो जी। कोते हा? ये दे, दे, खड़े हो ना जी। हो ना जी। कुछ नी करान, बिहने भर धर के लेगबो। हाँ, ये दे। खड़े ठागा ठो, ठागा ठो खड़े हो। या। एला चिन्हथस? ये कोन यार, हिच भला कइसे नी चिन्हत हंव? नी चिन्हत? आहा। ये तो तोर बहिनी के डौका। साले सब ला चिन्हत हे, ओला नी चिन्हत हे। परगट में बइठे हे। बड़ा विचित्र फंसा देथस यार। हाय, मैं कोनो अच्छा होही रे कि मैं नी पारसनाथ। ओए, सुनत हस भाई? हाँ। अइसे दाई ददा मन के परिचय कर डरे। हाँ जी। सब झन के परिचय होगे भइया। होगे भइया। हैं? अब सुनत हस? काय जी? हमन काबर बलाए हे? ए मातेर माने हे। माने हे भइया। सुंदर तिहार ल मनाए हे। हाँ, हाँ। इही तिहार में तो हमन ला सम्मिलित होए बर ना। ये बलाए हे भइया। रात भर प्रोग्राम करे बर बलाए हे। हाँ जी। चल भइया, हमन पूजा पाठ में चले जाथन। आगे बढ़थन भइया। आगे बढ़थन। चल ठीक हे। चले आ। पारसनाथ, ओए, ध्यान लगा के सुन ले मोर भाई। हाँ भइया। अजी बंदन है जय गुरु चरण के। गुरु चरण के। अजी बंदन है जय गुरु चरण के, भवसागर पार करैया के। के। बंदन हे माता पिता ला, मोर जन्म के दान देवैया के। अजी बंदन हे सिया रघुनंदन के। नंदन के। हर श्वास में निवास करैया के। बंदन हे सकल समाज ला, मोर गलती माफ करैया के। एक घड़िया दो घड़ी, दो घड़ी। अजी एक घड़िया दो घड़ी, तोर नाम ला देवता लेवत। आके संहत बिराजो स्वामी, हरे समाज म नेवता देवत हँव। ए पारसनाथ, ए, सुनत हस भाई? हाँ भइया। ओला जोन मोर गुरु ज्ञान दिस हे। हाँ जी। आज सुग्घर ये भरे समाज में ओकर वंदना करे। वंदना ला करे हस गा। ओला जन्म दिस मोर माता पिता, सुग्घर ये समाज में वंदना करे। करे भइया। अगर मोर बोली ले अगर कोई गलती शब्द निकल जाही, क्षमा। निकल जाही। ये भरे समाज में क्षमा मांगे। क्षमा मांगे गा। अरे तहूँ ला कुछ कुछ यहाँ बोल देथे भाई। त महूँ तो तोर संग भूकत रहे हों रे। ते हे ना, सुनत हस? ओए। अरे संग के संग बोलत रहे। हाँ। ओ नहीं, अगर तोला कोई अच्छा से ज्ञान, कोई रामायण के बात जानत होबे, कोई भागवत के बात ला जानत होबे, हाँ। त ये समाज में दाई ददा मन ला बता देते कहात मोर भाई। अब ते तो जानत हस भइया, मैं पढ़े लिखे नहीं हों तेला, मैं रामायण भागवत के तो नहीं जानों, आत जात ला जानथों मैं हा। अरे कोई अच्छा से बात जानत होबे ते समाज में सुना दे। ठीक हे भइया, तो सुने बर तैयार हो जा। हाँ। पहले अपन दूनों हाथ ला जोड़ ले भइया। ठीक हे भाई, तो ओकर बाद दूनों गोड़ ला जोड़ ले। वहू ला जोड़ डारे। अब दूनों गोड़ ला ऊपर उठा ले। अरे, ए, अरे दूनों गोड़ ला उठाहूँ तो मैं गिर नहीं जाहूँ? लड़का समझदार हे। चल भइया, ठीक हे। चल। ला, ला, ला। हाँ, चल आगे बढ़। अजी लइका खुसारे जतर खतर, अउ जवान खुसारे अइठ के जी। डोकरा बाबा हे थेथेर मेथेर, वहू खुसारे बैठ के। साला भकाभक झारथे, बताना तो चाहिए, साला कनिहा ला टोर देबे। अरे पारस, तोला अच्छा कोई शब्द बोले का, इतना गंदा शब्द बोलथस ते भरे समाज में, तोला शरम लगना चाहिए। तोहू ला लागना चाहिए, संग में आथस जाथस तो साले। ए, ए, अरे, हाँ। मैं तोर संग में आत हों जात हों, ये बात ला मैं नहीं जाने हों, तो ये दाई ददा भाई बहिनी मन बैठे तो का जानही रे? तुम क्या समझोगे रे, जमीन में रेंगने वाले कीड़े? सब समझ गए। ये का बात है रे? कोई रामायण के बात है, कोई भागवत के बात है, का बात है? ये रामायण भागवत के नहीं हो भैया, ये जनरल नॉलेज है। जनरल नॉलेज है रे? हाँ। कैसे? जब हम काली कहात प्रोग्राम देत रहेन मोहंदी, मोहंदी में। वहां से यहाँ आए बर निकलेन, का परिस रास्ता में फिंगेश्वर राजिम। राजिम। राजिम आएन तब ते का कथस, काली प्रोग्राम में भैया मोर चप्पल ह चोरी हो गे। हाँ। कहाँ गेन? चप्पल दुकान, तोर बर चप्पल खरीदे। खरीदे बर। वहाँ अभी तिहार सीजन चलत हे, इतना भीड़ ला हे, ददा रे, सीमो, सीमो, लिसो, लिसो, चाप डारो, खा डारो। हैं? इतना भीड़। और सबसे पहली नंबर काकर लगे रहिस हे? वो 1.5-2 साल के लइका। लइका के। ओकर मम्मी पापा कहाथे, "भैया, इसके लिए चप्पल दिखाओ।" दिखाओ। हैं? देखा, लइका मन से का जानी गा, कते जेवनी, कते डेरी। नहीं जानत हे। जेमे पात हे, तेमे थथर मथर खुसारत हे। हैं? वो लइका ह। देखे हन, देखे हन। देखे हस? हाँ, हाँ, हाँ। ओकर बावजूद का कहाथे? कैसे? "मम्मी, पापा थुथरता नहीं है," कथे या। काबर? भाई, अपन तो जानत ले, ओकर बाद ओकर पापा ह धरिस भैया, अब मस्त पहने चप्पल लहा। लहा गे। पैसा पटइस, गिस। गिस। अब हम जाबो कहिके पेलत रहेन। हाँ। अभी जमाना वाला, वो ऐसे कटिंग वाले मन भैया, हैं? एकदम आथे भैया। "ए भैया, तुम थोड़ा इधर टरियाओ तो," कथे। हमर साथ ले टरिया गे। टरिया गे। ये बाबा रे की है ना, हैं? हाँ। ओ गिस का कथे, "भैया, मेरे लिए 8 नंबर वाले चप्पल दिखा।" दिखाओ। काबर ओला अपन के नापा पता है भैया। पता है। देखा इस दुकान वाला, जवान लइका हे गा, बइन ह सटरंग ले खुसारिस। ऐंठ के। सही बात है, सही बात। लहा गे चप्पल। पैसा पटइस, रेंगते रेंगते। रेंगते रेंगते। तब तक हमन लाइन में, नहीं, नहीं, लाइन बार लाइन में खड़े हैं। खड़े रहे। खड़े रहे। हाँ। अब कहाथन जाबो रे। एक झन डोकरा बाबा आथे, थेथेर मेथेर करा। लौठी धरिस हे। "बाबू रे, मैं उहाँ बड़ ढुरिया रथों। घाम ह घलो होत हे, कनी जल्दी मोला लेगन दो, टांटो म लेट रहूं।" हैं? हमन कहेन, "ए ददा रे, डोकरा बाबा ए, जान दे, लेन दे, घुद देन भाई।" घुद देन। अब डोकरा बाबा ला का पता भाई, कतेक नंबर के लहाही, कतेक नंबर के नी लहाही। चप्पल देखा बाबू, थेथेर मेथेर खुसारत हे, लहात नहीं। लहात नहीं हे। दुकान वाला परेशान हो गे, कथे, "ए बाबा, ते इसने में टाइम पास करत हस, नी सकत ते बैठ के खुसार।" कोन की? दुकान वाला। दुकान वाला। बैठिस भैया, बैठ के चप्पल ल खुसारिस, डोकरा बाबा लहा गे, पैसा पटइस गिस, तब तोर बर पनही ले गे हों रे भाई। ए, भाई, बड़े भाई, नहीं, ले गे हो के नहीं? ले गे, ले गे। इही ला केहेंव भैया, हाँ। लइका खुसारे थेथेर मेथेर, जवान खुसारे ऐंठ के। अउ डोकरा दादा हे थेथेर मेथेर तो, हाँ, हाँ। वो खुसारे बैठ के। सही बात है। ये जनरल नॉलेज है। अउ ते का कहत रहे, बड़े बड़े मंच में जाथों, रामायण में जाथों। हाँ जी। का कथस? टीका कथों यार। टीका। बड़े बड़े मंच में जाथस, कथस टीका। हाँ। ओतकी में नी निपटे रे, कोचई पीका। ए! पारसनाथ, ओए। सुनत हस भाई? हाँ। ये भवसागर में आए हन भाई। आए हन भैया। आज सुंदर हंसत हन, गोठियात हन, खेलत हन। गोठियात हन जी। आत हन, जात हन, है ना? हाँ। कब ये जिंदगी ले जीव ह उड़ा जे, पता नहीं। पता नहीं चले भैया। अउ हमन हा अपन खेती खार ले कमात हन, अन्न ल उपजात हन। उपजात हन। आज देखथन हमर छत्तीसगढ़ में जगह जगह धान जेन डहार देखे बढ़िया हरियर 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 दिखत हे। अउ हमर छत्तीसगढ़ ल का कथे जानथा भैया? का जी? धान के कटोरा भैया। धान के कटोरा। हाँ। चल भैया, धरती माता के सेवा बाजार आगे बढ़थन। बढ़थन गा। हरी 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 खेती। घर हे। हरियर हरियर खेत खार हे, हरियर हे तोर कोरा। हाँ भैया। मोर छत्तीसगढ़ ला कहिथे भैया धान के कटोरा। मोर छत्तीसगढ़ ला कहिथे भैया धान के कटोरा। हरियर हरियर खेत खार हे। हरियर हरियर खेत खार हे, हरियर हरियर खेत खार हे, हरियर तोर कोरा। मोर छत्तीसगढ़ ला कहिथे भैया धान के कटोरा। मोर छत्तीसगढ़ ला कहिथे भैया धान के कटोरा। तोर कोरा मा जंगल झाड़ी, तोर कोरा मा पथरा हे। तोर कोरा मा पथरा हे, तोर कोरा मा पथरा हे। तोर कोरा मा जंगल झाड़ी, तोर कोरा मा पथरा हे। तोर कोरा मा पथरा हे, तोर कोरा मा पथरा हे। तोर कोरा मा नदिया नरवा निर्मल तोरे अचरा हे। तोर कोरा मा नदिया नरवा निर्मल तोरे अचरा हे। निर्मल तोरे तोरे नेता के। 33 कोटि देवी देवता के, 33 कोटि देवी देवता के, हावे जिहाँ डेरा। पारसनाथ। हाँ भैया। ये धरती माँ अतका दयालु हे। हाँ जी। ये 33 कोटि देवी देवता ला अपन कोरा में रखे हे। रखे हे भैया। अपन कोरा में नदिया नरवा ला रखे हे। कल, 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 ये जंगल झाड़ी ला रखे, ये जंगल झाड़ी ला रखे हे। हाँ जी। अनेकों प्रकार के जीव जंतु ओकर कोरा में खेलत हे भैया। खेलत हे भैया। आज हमू ला मौका मिलिस ओकर कोरा में खेले के भैया। एकरे खेलत चलबो जी। एकरे सेती कथों भैया। का कथस जी? मोर छत्तीसगढ़ ला कहिथे भैया धान के कटोरा। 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 सुनत हव भैया, यादव समाज के हिमेश यादव जी हर, हाँ, हमर पार्टी अउ हमन ला 500 रुपया के सप्रेम भेंट दे हे भैया। ओ भैया ला हमर अउ हमर पार्टी के तरफ से बहुत बहुत धन्यवाद हे अउ गाड़ा गाड़ा जोहार हे। जोहार हे। अउ का के जानथस? का? तोर बड़े भैया हा सकत होही तो पारही की। अरे वाह। अरे वइसने नइ बोले हे। हैं? वइसने नइ बोले। कइसे? काय पारे वाला कथस? अब मैं का जानों भाई, तोर बड़े भइया ला कबे पारही कि? पारे मतलब रे, वो ते रउत के जात हस। हाँ। वो दोहा। ये हाँ हो रे, वो वाले ना। ले लेता हूँ दूसरा। अइसे? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अरे, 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 अरे। मोला काबर दबात हवे? अरे, रउत मन दोहा पारथे त अइसे कथे ना। ए, आओ, वइसने वाले ना। हाँ, हो। हाँ, ले चल। ए, जय महामाई मोर मोहबा के। अउ अखरा के गुरु बहिताले। 64 जोगनी मोर पुरखा के, सब पूजब रवे सहारे। ते काबर कुत्ता हे रे? अरे रउत मन नाथे दोहा पारथे ना, त बाकी आदमी मन अइसे अइसे करथे रे। या, मैं काबर कुत्ता हे रे कहाथों। कइसे कथे जानथस? कइसे? का बाजा बजाए बजनिया? बजनिया। तो का बाजा बजाए हो? तो का बाजा बजाए? ए! हैं? वो कहाँ जुड़त हे, दोहा बनत हे? नहीं बनी? नहीं बने। कइसे कथे जी? कइसे कथे बता? हैं? ए, का बाजा बजाए बजनिया? अब मोरो मन नहीं आया हे। अइसे बाजा बजा दे बजनिया। भूजा भूजा लड़ जाए। अउ नाने नाने तोर कोठरी भइया। अउ 9 लाख गइया समाए हे। खोजे ले जेकर गोबर नी मिले, रेंगे ले धरसा पर जाए।